और भीड़ देख सकतानी जाजे कितना फैन फॉलोइंग बाड़े। अचानक आवे के सूचना मिलल बा तबो इतना भीड़ जुट गइल बा कि भैया के गाड़ी से बाहर निकाले से भी मना कर दिहल गइल बाटे। इतना फैन फॉलोइंग भीड़ कर देले बानी जा। और देख सकतानी जाजे गाड़ी के एकदम रोड जाम हो गइल बाटे। भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी के जैसे एंट्री भइल बाटे तो यही गाड़ी में भैया बानी तनी रौरा लोग के शीशा में से दिखा देता नहीं हम लाइक शीशा बकाओ भाई। बाकी वीडियो में बन रहा जाए सही हम आगे दिखाओ तनी भैया गाड़ी से बाहर भी निकलो। सूचना के अनुसार पता चलता कि भैया गाड़ी से बाहर भी निकलो तो ये तरी वीडियो में बन रहा है हम रौरा लोग के लाइव दिखाओ रहता नहीं। देख सकते हैं जैसे कितना भीड़ बाटे। लगता कि भैया गाड़ी से बाहर ना निकलम काहे से कि इतना ना भीड़े हो गई बाटे। ऐसे तो पता लागल कि 10 मिनट के टाइम देवे वाला बानी लेकिन अभी तक तो गाड़ी से बाहर नहीं खी आइल। और हो सकता है उतरम कि ना उतरम कोनो ठीक नहीं थे लेकिन बाहर निकलम जरूर रे। और देख सकते हैं जब फैन फॉलोइंग और भीड़ के नजारा रौरा लोग एकदम लाइव दिखावे के प्रयास करत है। एकदम जितना भी भैया के फैन बानी सबके सब सेल्फी खाती बेचैन बानी और मोबाइल दिखत हटे। बाहर ना निकले कहाँ बाहर निकले बहुत ही जल्द बाहर निकलम भैया। और भैया के नजारा भी दिखावे वाला बानी कहा से कि बहुत जल्दी बाहर निकले बानी।